भाई अभिले अभिषेक जी अइले ना लॉकडाउन में अपने परेशानी में बोलौले रहनी उनका के यार रोहन जी के अभिले अइले ना रोके फोन लगावत तनी। हाँ हेलो। अरे कहाँ बानी महाराज, कब से इंतजार करतनी। ये जब बुलौले बानी बोलो कि आई जल्दी महाराज, आई जल्दी आई। अच्छा आ गइल बारे, इनको बुझाए के ना चाहिए कि हम मेरा से पिटाइल बनी रे बा पहुँचबे करे मार के। ई का भइल का बैठी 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 प्रणाम प्रणाम प्रणाम। का भइल काहे रे मुंह तपले बानी जी। ना उतनी घाम लागत रहला ऐसा टपले बनी है ना ना बात कुछ और बा। बात कुछो नहीं है। अरे घाम लागत रहला। ओ हो देखे दी। अरे घाम लागत रहला महाराज। अच्छा तो भइल का बा माने घाम लगत तो एजवा घाम थोड़े लागता। दिखाई एजवा घाम आ है बाप ई का जी होई कहां से है ई का भइल का भइल लंगड़ाता नहीं मुंह कान फुटल बा। का भइल जी आँख फुटल बा है का भइल कहां मार खा गनी हो कहां पिटा गनी। अरे का कही महाराज, हमारा शुरुआते से आदत बड़ा अपन हारल मेहरी के मारल के उसे कहलू ना जाला। का भइल बताई। हाँ बताई के उसे कहम ना नु ना महाराज। और हमर हित होई हम केकरा से कहे जा महाराज बताई तो। ई लोक बंदी हमनी खातिर जीव के काल हो गइले बा। का बताई बोली बुझ जाई कि 200 रुपया उधार लेले रहनी मेहरारू से। अच्छा उहे फगुआवा के बेर। अच्छा कोई दिन कमा के ओकरा के हम दे देनी। अच्छा 1200 रुपया। 200 के 1200। हाँ 1200। अच्छा लकबंदी में घरवे में धरा गई रहनी। ओ हो बहरी कहीं जाए के ना पड़ता। अच्छा। अब 200 के 200 ओकर मूल अभी बढ़ले बा। नौकरी छूट गई, काम चलत नहीं खे। तो ई के भल काम नहीं के चला 200 बाकी बा दे देनी तो मेहरारू के देनी नु हई के देखिए हमार मेहरारू एक बार डांट लगा कि 200 हमार बाकी बा उ दो। अच्छा हमरा सोनुआ के होटल से बिरयानी खाए के बा तो दे देला दे के मुंह महाराज बंदी में हम कहाँ से पैसा ले आई। अच्छा तो वही खातिर हम कहने रे तोरा के 1200 रुपया हम दे देनी। अच्छा ते 200 के फेर में 12। हाँ वो माने के तैयार ना। अच्छा हम का करी। ई मेहरारू ने क्यों कह देले। अब ई बात के उसे कहे मत मिश्रा। बड़ा चिंतनीय विषय बाटे। एगो देखी हमार मेहरारू बिया एक बार डटला के बाद 3 डेग पीछे रहेली। हाँ उनका बुत्ता बा बोल देवे कि हमारा सामने में एकदम कबो का तक नहीं है जी। तो रौरा है का है मुंहवा छुपौले ई जानता नहीं। हम 2021 में नाम चेंज करे के बाद आज से ही भगवत धारण करे के प्रयास में बनी। ना भागवत तो औधे मुंहवा का है भगवत धारण करता नहीं। अरे तो धीरे धीरे पूरा शरीर में चढ़ी नू एक बेर। ओ हो ई कहा नहीं कि कहत कि रौरो महाराज उहे गति बा जौन हमार बा। जो गति मोरा सो गति तोरा रामा हो रामा। का बताई अभिषेक भाई बियाह भइल जानी तो पंडित जी 7 जन्म के 7 फेरा जिंदगी भर साथ निभावे के क्रिया खिया देले। हम का जानतनी कि ये 21 दिन में ये दशा हो जाए। रौरो उहे कहानी। अच्छा सुनी रोहन जी के आवे वाला बड़े कहे मत कि का बोलो तन ढक लिया मत कहे ई बात ना हम कहे के कहे जाए एकदम मत कहे ऐसा ढकी के बुझाओ मत। हमार तो आंखवे एकदम गायब हो गइल बानू। अच्छा वो बता दिए कुछ वो। अच्छा आइएगा नहीं सरकार। अरे रुआई का है ओरले बनी महाराज। बात घाम बड़ी घाम भइल महाराज, बहुत घाम भइल बा। रउआ के फोन करके बोला देनी इतना में बहुत घाम बा।
घाम भइल बा तो अब तो उतार दी है जब घर में आ गइल बनी अब हमरा। हटा दी। अब भूभून के फुट गल बा ई नाक। मत पूछी रह दी वो काल आई हथवा काहे रोकी रखल ना रोकी ना महाराज मिश्रा जी हां रुक जाई कहीं उहे तो नहीं के भइल नु। ना तो घर घर देखा एक के लेका देखी इनकर हालत है हाथ में का भइल बा। आय बाप ई तो हमनी से बेसी व्यवस्था भइल बा। चलिए बाटाई कोनो बात नहीं खे एके कैटेगरी के बानी सन कोनो बात नहीं हमनी खे। रौरे डरे अपन छुपौनी है सब। तो रहुआ लोग हमनी का पिटाई जानी- बरी का मेहरारू से अच्छा रो मेहरारू से पिटाइल बनी बे मारे हमनी के पुलिस मरलो स लॉकडाउन तोरो तोरो घुमा आयो तो नहीं जबानु तो पुलिस और मेहरारू से पिटाइल बनी। ना। आई देखी मिश्रा जी लॉकडाउन के ना है कपार पर रखे हमारा पुलिस हम मुंह पर का बात करत ना। तनी महाराज हई हई पिछुआर लुकाल ले रहनी है सब। ना ना तो टीवी में रोज देखा तनी पिछुआड़िए पर लागता लेकिन हई बताई हई मुंह बचौनी हमार दलसिया बेलना से हई हमार फ्रैक्चर हो गेल अंगुली पूरा टूट गइल। बहुत तेज हुआ जानी कि ना ई इनका लेकर तेज। अब छोरी पकड़ ई कौन नखन पकड़ा लियो तो पकड़ा ले गइल बारे नु इहो पकड़ा गइल बारे। एही से कहत आज प्रतिज्ञा करतनी हम आज प्रतिज्ञा करतनी कौन प्रतिज्ञा आज प्रतिज्ञा करतनी कि जब ले लॉकडाउन रही तो कहीं ना निकले कहीं ना जाए घरे में रहे। इहे प्रतिज्ञा कइल ह। दोसर तो उपाय नहीं के महाराज कौन उपाय बा। ते रंडुआ समाज में हम प्रतिज्ञा लेतनी छोड़ा ना लेम प्रतिज्ञा। ना ले का कौन सी टेंगारी बकी है तारी पिए चल जाए के पड़ल से प्रतिज्ञा लेके का करें। अच्छा यो परेशानी बा। हाँ। आ एगो और मिश्रा जी हम जन हमनी के मिलत रहल रतिया के उहो तो बंद हो गइल बा पैसा नहीं खेते सो ओही खातिर तो भइल ह अच्छा एगो बात छोड़ी तो पिटाई अच्छा हई कैसे फाटल ह हमनी के तो भला अब लागल हिय तारा तोर गिरावे तारा तारा तो तोर हेपर लगा तारा बेलना उठैलस हन मुंह पर मार दी हाथे रोकनी हेही में मार गल अंगुली फाट गइल ह 3 गो टाका लागल ह बड़ी हड़कासिन मेहरारू माने बिया मत जी पूछी रहू। अब हमरा कार हुआ कहले बानी हमारे ये कई दिन अभी छोड़ दी अभी तक आदू जहिया ले रही लॉकडाउन तो हम तोरा बुझाता कि सारा लंग में टूट जाब हमार वो मेहरारू हिया कि मेहरार हिया जी। अब मत पूछी बड़ा डर हे भइल बा मती हमरा। मरले बिया। बताई बबुआ के खा जाए कि ना। बताई हमरा के तो भला अपना सैंडल से मरलस ये तो आंख भइल रौरा के तो बेलना से मार देले बिया। आ रौरा के कौन अरे रउआ लोग से तेज न बनी हम महाराज बुझाता नाम हम ईश्वरा जी हम जानते नहीं का कोनी हो उड़ली हो किचन में खाना बनावत रहली हो हमनी तले अस्ते से कपड़ा पहन के निकल चली आ जैसे नीचे निकल के नीचवा आईनी हनु तो देख लेली हो। अच्छा कहाँ वहाँ पूछे तारी हमने एकदम तुरंत आ गनी हम तले ऊपरे से तो वहाँ के लोढ़िया चला देनी हो बचावत बचावत तले देख ली दशा का कहल जाओ। एगो बात बोली बोली मोदी जी ठीक है कहतनी जे घर से बाहरी मत जाई बाहरी जाम तो पुलिस आ भीतरी जौन बा तौन बरले बा ऐसे निमन बा कि घरवे में हमने अपना अपना उहे रूम में झेल लिया रह जाओ। बहरी दूगो के बात बा पुलिस के ना घर से निकलनी के कोरोना पकड़ लो हाँ इ तो हैरान कोइले बा। इ अच्छा तो सब- कोरोना से बात याद आइल बा अभिषेक जी ये सब तो भइबे कइल छोड़ी है जौन घर के बात भाई सब लोग के पता 3 आदमी से बेसी आदमी के लगे इ बात ना जाए के चाहिए ठीक बा। ना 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 अब ना, इ- इज्जत चल जाए। हाँ अब हमनी के तनी चले के कहीं से बिरयानी उरयानी खा के कुछो खा लिया मने होटल तो खुलत तो बा ना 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 तो चले के कुछ कइल जाओ लेकिन ओकरा पहले कोरोना से सारा लोग परेशान बा घर में रहता हाँ और वो राइटर हैं गीतकार हैं अभिनेता हैं हम एक लाइन में 2 लाइन में रुआ से कुछ चाहे के रुआ संदेश को दे दी सब श्रोतागण के दर्शकगण के जे हमनी के सुनता जानता पहचानता सबे के। खेती करी बारी करी साफ करी घर के कोना कोना खेती करी बारी करी साफ करी घर के कोना कोना बाकी रौरा रही घर ही में भागल फिरी कोरोना क्या बात है रौरा क्या रही घर ही में भागल फिरी कोरोना का बात बा। अब रोहन राजा रुआ कुख्यात प्रख्यात गायक हैं बहुत सारा एल्बम रहा बा हम चाहेम कि 2 लाइन थोड़ा गुनगुना के संदेश दे दी
हाँ तो एक लाइन खास करके वो लोग खातिर जे परदेश से चलावता है कोरोना अभी में आवे के ना चाहिए। अभी ना आवे के चाहिए काहे कि अइला के बाद गति देख ली हाँ हाँ जैसे वही जहाँ लोग बानी वहाँ बैठा रही तो एक लाइन वही लोग खातिर कि जनी धरी हा तू बम्बई से गाड़ी भैया हो क्या बात वाह अरे जनी धरी हा तू बम्बई से गाड़ी भैया हो काहे फैलल बा अरे फैलल बा कोरोना के महामारी भैया हो क्या बात अरे फैलल बा कोरोना महामारी भैया हो अरे घरवे में रहल समझदारी भैया हो क्या बात अरे घरवे में रहल समझदारी भैया हो आ पूरा फैलल बा कोरोना महामारी भैया हो प्रणाम रउआ लोग घर में रही ठीक रही हमने का घर में लुकाइएगा रहम सन बहरी जाम तो पोल खुल जाए। धन्यवाद दोस्तों। और ये थे हमारे अभिषेक भोजपुरिया जो बहुत अच्छे राइटर हैं और ये थे भोजपुरी के बड़े ही विख्यात प्रख्यात गायक हैं रोहन राजा और मैं आपका भाई अमित मिश्रा। आप सबसे निवेदन आग्रह करवत प्रार्थना कि आप सभी घर में रहें लॉकडाउन तक जब तक कि हम सभी कोरोना को यहाँ से भगा नहीं देते हैं। तो निश्चित रूप से संकल्प लीजिए कि घर में रहना है, लॉकडाउन का पालन करना है, सरकार का साथ देना है, सोशल डिस्टेंसिंग का पालन करना है, बहुत जरूरी ना हो तो घर से बाहर नहीं निकलना है और सरकार का साथ देना है, कोरोना को भगाना है। निश्चित रूप से जीतेगा इंडिया और भागेगा कोरोना। जय हिंद। और इसी के साथ रउरा लोगन से नहीं हो रहा कि हमनी के जौन चैनल अभी रउरा यूट्यूब चैनल देख रहल बनी एकरा ठीक नीचे लाल बटन बा ओकरा के दबा दी, सब्सक्राइब कर ली आ बेल दबा ली ताकि रउरा लगे नोटिफिकेशन पहुंचत रहो इस तरह के एक से एक बेहतरीन वीडियो खातिर। धन्यवाद।